नमस्कार संगवारी, तो मैं किरण अपन चैनल किरण साहू सीजी व्लॉग में आप सबके स्वागत करत हूँ। कैसे हो आप सब? आशा करत हूँ आप मन सब स्वस्थ होहू और मस्त होहू, है ना। तो आज एक नया व्लॉग के शुरुआत करत हूँ और व्लॉग ला बिना स्किप करे पूरा देखहू, ठीक है। तो आगे व्लॉग में आप मन कंटिन्यू बने रहू कि आज के व्लॉग में का है, कैसे है, और का बोलथे, मोर चैनल ला पसंद आत होही तो सब्सक्राइब करहू, लाइक करहू, शेयर करहू, अउ कमेंट करके बताहू कि आज के व्लॉग आप मन ला कैसे लगे हे। तो चलो चलथन हमन आगे व्लॉग में। तो हमन आहन आधार कार्ड बनवाए बर बेबी के, है ना बेबी? तो ये दे यहीं पे होही मोर बेटी के आधार कार्ड ह नवीनीकरण। थोड़ा सा भीड़ भी रहिस हे, तो समय लगही बोलिस, तो हमन ला थोड़ा से वेट करत रहेन। तो ये बैठे रहेन एमन, ए मेर बैठे रहेन, तो अपन पापा पास चले गए। मोर बेटी मन के आधार कार्ड ला अभी नवीनीकरण करवात हे, त हमन दोनों झन अभी एती बर घूमत हवन, है ना प्रिशा? ओ दे, घूमी घूमी करे, घूमी घूमी। तो हमन आहन दुर्ग के प्राथमिक पाठशाला स्कूल में। देखो, आए तो रहेन हमन बेबी के आधार कार्ड बनवाए बर, लेकिन एकर नहीं बने, बिना 1 साल होए बिना। तो बनाबो हमन दोनों झन के आधार कार्ड, वैसे बन चुके हे, ओकर मन के बस पंजीयन करवाना है, नवीनीकरण मतलब कि, है ना। बने रहो आगे व्लॉग में, ठीक है। मैं आप मन ला स्कूल ला दिखात हूँ ना। ना खेलत हे। चलो संगवारी हो, तो अभी हमन घर जावत हन। अब मिलबो हमन घर जाए के बाद। मौसम भी बहुत खराब हो गए है, देखो, है ना? देखो मौसम कितना खराब है तेने दे। संगवारी हो, हमन वहाँ से आ चुके हन। जस्ट ये दे अभी आ हूँ, मोर बड़े वाले बेटी ला तैयार वैयार करके स्कूल भेजे हूँ। छोटे वाले अब रोत रहिस हे, वहाँ से बहुत समय हो रहिस हे, तो ओला सुला दे हूँ। अब का बोलथे, मैं भी जाहूँ खाना वाना खा के, फिर मैं भी आराम करहूँ। तो आज के व्लॉग बस यहीं तक रहिस हे। आप मन कमेंट करके बताहू कि आज के व्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, अउ बताहू तभे तो मोला पता चलही। तो फिर आज के व्लॉग बस यहीं तक, तब तक के लिए बाय।